कहे के मतलब है कि रुआ विवाद से ही आगे बढ़े के चाहता नहीं कि मतलब हमेशा घुसा रहता नहीं। टुनटुन यादव जी बानी, टुनटुन लाल यादव जी अहिरान स्टार हो गई तो मैंने कहा उनके नक्शे कदम पर वो चलता नहीं कि हम वो बबुआन स्टार हो जाए। सबसे बड़ी खबर पंकज सिंह राजपूत जी के आगे वाला एल्बम बा फिट कर दी लहंगा में एसी राजा जी तो रोड़ा घर और में जो एसी फिट होला ओकरा के लहंगा में फिट कर तनी ए पका कहे के बा अश्लीलता के वो लोग बढ़ावा नहीं की। नमस्ते प्रणाम, वो लोग के बबुआ बिहारी न्यूज में एक बार फिर से स्वागत बा। वो लोग के बीच में हम लेके आए बनी विवादित स्टार पंकज सिंह राजपूत जी के जानते सिंह के बारे में ढेर सारी बात हुई। आई पंकज जी सबसे पहले बबुआ बिहारी न्यूज में रहुआ स्वागत बा। बबुआ बिहारी न्यूज के जे भी देखा था सबको हमारा तरफ से प्रणाम बा। आए दिन अभी नया विवाद रहुआ पड़ रही है तो कहे के मतलब है कि रुआ विवाद से ही आगे बढ़े के चाहता नहीं कि मतलब हमेशा घुसा रहता नहीं। देखिए अब आदमी को सब थोड़े बका विवाद करो ऐसा सिचुएशन हो जाला कि आदमी कर लेवेला का कर सकता नहीं। अभी हमने के आओ तेरे तरह लीटर ढील जो तो पता चलला कि रउरा नाम के पीछे लागल बा बबुआन स्टार तो कहे के मतलब है कि बबुआन स्टार जैसे टुनटुन यादव जी बानी, टुनटुन लाल यादव जी अहिरान स्टार हो गई तो मैंने कहा उनके नक्शे कदम पर वो चलता नहीं कि हम वो बबुआन स्टार हो जाए। देखिए अब बबुआन स्टार लोग कहते हैं लेकिन हम अपना गाना कोनो गाना में तो बबुआन स्टार लगावा नहीं ना। और देखले बनी अधिकतर गाना वाला बबुआन म्यूजिक एगो हिट बा वो कंपनी से आवेला तो सुनियो कि राउरे कंपनी ह आ बबुआन हिट रो स्टारे बानी तो का चाहतन एक के संगे सब चीज छापे के। बबुआन हिट म्यूजिक चैनल हमारा अपन है और स्ट्राइको हो जाई बा ये सब चैनल के बंद कर बनी हमारा नाम के एको बबुआन स्टार नहीं खेलेगा। पंकज सिंह राजपूत नाम हो सबको जानता है। बबुआन का गाना ये चलते हम गावे कि देखिए गाना हर एक प्रकार के मार्केट में हमारे पास मतलब नहीं खाली बबुआने के बाद बबुआन हिट म्यूजिक चैनल बा पर भाई लोग चाहेला लोग कि हम बबुआन आवे जे हमेशा के प्यार दुलार करेला चाहेला त आदमी देवेला जे जैसा खोजेला सब हमसे के परोसे नहीं। टुनटुन लाल यादव बानी तो हट के मैटर ना गावेनी जब भी गावेनी तो यादव पगावेनी यादव जी लोग के मैटर गावेनी तो रउरा बबुआन स्टार बानी तो खाली बबुआने लगाना गाएम ना अभी तो बहुत अच्छा देवियों गीत में तो अच्छा गाना एक लगो और भी बहुत सारा अभी फिट कर दी लहंगा में सिरा जी अलग मतलब हर एक प्रकार का गाना हम गावेंगे ऐसा नहीं कि सबसे बड़ी खबर पंकज सिंह राजपूत जी के आगे वाला एल्बम बा फिट कर दी लहंगा में एसी राजा जी तो रोड़ा घर और में जो एसी फिट होला ओकरा के लहंगा में फिट कर तनी ए पका कहे के बा। देखिए ई गाना आवे वाला में कि आवे वाला पलक म्यूजिक से अच्छा और ई तो कभी कल्पना हम से का कर सकते हैं जे मार्केट में तो गावाता मार्केटिंग के हिसाब से गावे का हो गया मान लीजिए अपना घर में तो सुनने के बाद ना दो चार आदमी सुने के रही तो आदमी कुछ का हिट हो जाए तो कहे का मतलब है कि रोड़ा लहंगा में एसी लगवाओ तनी ताला फिट करते हैं तो कहां तक जाए अश्लीलता के वो लोग बढ़ावा नहीं देते। देखिए ई हम आज लहंगा में रुआ कोनो ऐसा बात नहीं है कि हम यूनिक चीज कोनो बोल देले बानी लहंगा में मीटर लग गइल अभी तो बादल भैया के लहंगा में कितना अच्छा गाना रहेगी लहंगा में कूलर खो जाता है एसी खो जाता है तो बहुत सारा लहंगा में गाना आइल बा आ ई सब पर ध्यान नहीं के गाना सुना काम है सब मनोरंजन के गाना है सब दिल पर लेला काम नहीं है। अच्छा अपना नजरिया से अश्लीलता कौन रूप में देखे के चाहते हैं? देखिए अश्लीलता देखिए अगर खोजन तो घरों मिल जाए अश्लील बिना अश्लीलता खोजन तो बाहरों मिल जाए तो ऐसे सलील अश्लील अपने अंदर बा ओकरा के साफ करन तो सब ठीक बा। रौरा अंदर का बा हमारा अंदर का बा देखिए हम सके कलाकार हैं हम सके जनता के या पब्लिक के खुश करे का जाने सब जोन पब्लिक मांगे उ देवे नहीं सब बिहान से हनुमान चालीसा मांगा ना बिहान से हनुमान चालीसा खरीद के भाई। अच्छा माने ई लोग दर्शक लोग पर छोड़ दो माने कि दर्शक लोग जोन डिमांड करी ओ में रोड़ा ढल जाए। देखिए उ तो कमेंट में आवेला अभी हम लाइव आवत रहनी हम अभी 2 दिन से तो सब कोई कहत लगा कि पंकज भाई कुछ बबुआन गाना आवे कुछ बबुआन गाना आवे तो हम कहने के ठीक है बबुआन गाना आई तो सब जे मांगे ला देवे के पड़ेला हम सके काहे कि हम सके मार्केट देख दुकानदारी हम सके बा और जोन ग्राहक खरीदार है उहे हम सके सामान दे भैया। ऐसा नहीं कि टुनटुन लाल यादव जी खाली रउरो क्रिया खा गेल बनी कि हम अहिरान स्टार छोड़ के बबुआन ना गाएम तो रउरो बबुआन छोड़ के अहिरान ना गाएम ना। देखिए एकदम कोनो बात नहीं है अहिरानो लोग अगर कहि लो कि हमरा ऊपर गाना गाओ तब यहां से गा दे बोली का दिक्कत बा माने रउरा देखे में का लागत था कि मतलब रउरा मिक्स गाएब कि रउरा अपन जो नाम के आगे लागल बा बबुआन स्टार के टैग उहे लेके चले। देखिए हम सही बात कह के आपको कहते हैं कि जे जो चीज मांगे हम गावे ला तैयार बने उन्हें हमरा ई नहीं है कि भाई हम खाली बबुआन गाएम हम खाली जे गाएम ना जोन जनता मांगेगा हम देंगे। अच्छा रउरा बबुआन हिट चैनल बा अगर काल से अहिरान के गाना ऊपर रिलीज करे के होबे त कारो करे दे मको। देखिए वो तो हमारा पर्सनल चैनल है ऊपर भगवान अधिकतर भगवान के लोग जुड़ल बा तो ऊपर तो ना करें लेकिन अगर अदरवाइज कोई कंपनी को हाथ गावे के त गावे कोई दिक्कत नहीं।
देखी यहाँ के बानी पंकज जी बबुआन स्टार आ यहाँ का नाम बा ई अश्लीलता के नजर ऐसा देखा तनी कि दर्शक जवन कही दर्शके पर छोड़ देतनी यहाँ के अपने ऊपर रिस्क नहीं ले दर्शक जवन कही ई वहाँ के परोस दर्शक ध्यान से हमरा कही हनुमान चालीसा का मतलब ध्यान से हनुमान चालीसा का बोली अब दर्शके में स्टार आप बेकार बनावे ले भैया तो हम इसे आपस में कैसे कर सकते हैं। अभी हाल ही में सुने के मिलल कि राउर गाना पवन सिंह जी उठा के गा दिले बनी तो रौरा पहले गौल रही कि पवन सिंह जी पहले गौले बनी। देखिए हमारा गाना 8 सितंबर के हमारे भी आई रहे 9 सितंबर के हमारा अपन पर्सनल चैनल बबुआन हिट म्यूजिक पर रिलीज भइल ओकरा बाद जे सही रिलीज भइल तो सही फोन आवे लागल कि गाना कोई गा देले बा कि गाना के उतार हम कहली भैया हमारे गाना बा हम गाना काहे उतारे तो ना भैया सन बात गाना उतार स्ट्राइक कर दी स्ट्राइक आ गया हमारे चैनल पर अपन लाइव आके बोलनी अब केकर पहले केकर बाद हमें इतना नहीं मालूम लेकिन प्रिंस प्रियदर्शी से बात भइल ह तो कहले कि 6 महीना पहले भाई गाना हम लिख के पवन भैया के सेंड कर ले ठीक बा तो हमरा प्रूफ भी देखैले हम कहीं ठीक बा चली ऐसा मान लीजिए सेम गाना तो बाना पंच लाइन सेम भइल बा हम सके तो या तो हम गीतकार के मिसअंडरस्टैंडिंग हो गई आ ना तो कहीं हो सकता कहीं शब्द एने हो सकता का तो ये हम सब जननी बुझने ओकरा बाद कहनी कि भाई जब गलती अपने में तो हम माफी मांगनी पवन भैया से अब बड़ भाई हम तो मान ली कि 2-4 शब्द हम बोलिए देने अब बड़ भाई हम तो माफ कर दो कोई दिक्कत नहीं तो मैंने पवन सिंह जी के स्पेशली रुआ खातिर फोन आए रहे ना जैसे फोन हाँ उनका फोन आए रहे हम फोन पहले नहीं प्रिंस भैया के कहने कि भैया ऐसा बात बा कि हम पूरा छानबीन करनी देखनी है तो हमारे 8 सितंबर के बाद गिराव कब के बाद तो कहले कि भाई हमारे ये तो तरह काम सामने आवलन कब से हम कहे चलिए भैया जब हमारा चैनल पर स्ट्राइक कर तब हम माइंड हमारे काम ना करे लगल ओकरा बाद हम कहली कि भाई एगो चैनल आदमी खड़ा क्यों करेला ओकरा पर स्ट्राइक आ जाए तो बहुत हमारा खराब लगल ए चलते हम फोन भैया के जो कुछ भी बोले करे बोलने वगैरह के बोलनी फिर हम माफी भी मांगनी भैया से और बड़ भाई बड़े आदर्श बड़े करके हम अपन गुरु तुल माने नहीं हम उनका से माफी मांगनी अभी भी माफी मांगता नहीं और जो हमारे बारे में बुरा भला बोलनी ओकरा खातिर हम फिर से रोवा से माफी मांगता नहीं और उम्मीद बा कि रोवा माफ करे। देखी ई पंकज सिंह राजपूत जी के बड़प्पन बा कहल जाला कि अगर सुबह के भूला शाम के घर वापस आ जाए तो भूला ना कहल जाला आ यहाँ के अपन गलती के एक्सेप्ट कहनी कि हाँ हमरा से गलती हो गई माफी भी मांगनी आ पवन सिंह जी यहाँ के माफ भी कर देनी तो सभी कलाकार से निहोरा बा कि ऐसा ही रौरा आए दिन अगर हमरा से अगर कोई त्रुटि हो जाता गलती हो जाता तो ओकरा के क्षमा मांग लेवे के चाहिए सभी लोग से निहोरा बा कि कोई के गाना उठा के ना गावे ऐसा भविष्य में भी गलती कोई ना करे। पहले गाना लगभग पौने भैया के भइल बा कि 6 महीना पहले उनका गाना तो नहीं हमें लेटो लागेला। अच्छा हमारे बबुआ बिहारी के दर्शक सुने के चाहता रहे गाना कैसे रहे गाना माने गाना गा के सुनाई हमारा तो 2-3 गो लाइन में याद रही कि तोरा पीछे पागल छापाड़ा शहर भइल बा हई जवानी रानी झगड़ा के घर भइल बा अच्छा चौक के झगड़ा घर भइल बा गाना हई जवानी झगड़ा के घर भइल बा तो पंकज सिंह राजपूत में आ पवन सिंह जी में साजो के झगड़ा के घर हो गए मिलता है फिर नया कलाकार के साथ तब तक के लिए दी इजाजत। जय हिंद।